जय जोहार संगवारी हो, आशा करत हन सब बढ़िया हो। मैं उपेंद्र कुमार साहू, अउ आप देखत हो जोहार सगा। संगवारी हो, आज बात करबो धमतरी जिला के जय अउ वीरू के बारे में। जी हाँ, शोले पिक्चर में आप तो जरूर देखे हो कि जय अउ वीरू का का कारनामा करथे। अउ वैसने जय वीरू की बात करत हन धमतरी जिला के। जी हाँ, पुलिस कन एक घटनाक्रम आय रहिस हे, चोरी के मामला आय रहिस हे। चोरी के मामला में पुलिस ह जब विवेचना करिस हे, त दोनों दोस्त के जो दोस्ती हे, ओमे दरार आ गे। अउ दरार इतना बड़े आ गे कि आप घटनाक्रम ला जब सुनहू तो समझ जाहू। एक दोस्त रथे, ओहा, ओकर कन पैसा रथे, पैसा रथे, साथ में गाड़ी चलाए के शौक रथे, अउ गाड़ी चलावे के शौक में गाड़ी खरीदना रथे। पैसा लेके पहुंच जाथे दोनों दोस्त कहाँ? शोरूम में। अउ शोरूम जाए के बाद दोनों कोई बढ़िया मस्त बैठथे, मस्त बैठे के बाद गाड़ी पसंद करथे। अउ गाड़ी पसंद करथे काला? टीवीएस जुपिटर। अउ जुपिटर स्कूटी ल खरीदे के बाद दोनों निकलथे राइड में। अउ राइड में निकले से पहले एक काम मन करके जाथे। का काम करथे? गाड़ी रहा, भले दूसरा दोस्त पैसा दे हे, लेकिन अपन जेन खासम खास, जेन जय वीरू के दोस्ती मन निभावत रहिस हे, वैसने अपन दोस्त के नाम में सागर उर्फ बिट्टू नेताम के नाम में गाड़ी ला रख देथे। अउ गाड़ी ला रखे के साथ आरसी बुक सब चीज ओकर नाम से बन जाथे। दोनों दोस्ती बढ़िया रथे, दोनों घूमथे घामथे। अउ एक दिन जब जेन पैसा दे रथे, जेन दोस्त ह अपन पास गाड़ी रखे रथे, गाड़ी ह चोरी हो जाथे। जब वो जाके थाना में रिपोर्ट दर्ज कराथे, जब पुलिस मामला के विवेचना करथे, अउ विवेचना के करे के दौरान एक खुलासा होथे कि ये चोरी की घटना में वही जय वीरू के दोस्ती हावे। जय वीरू के दोस्ती का जैसे कहाथन, जे सागर उर्फ बिट्टू नेताम ले जे अपन खासम खास दोस्त समझ के ओकर नाम में गाड़ी रखवा रहिस हे, वो ह जाली अउ डुप्लीकेट चाबी बना के दस्तावेज तैयार करके वो गाड़ी ला भिलाई में जाके चोरी करके बेच देथे। अउ बेचे के बाद जो पैसा ला मिलथे, ओला खा पी के राइड कर देथे। अउ राइड करे के दौरान एक ही चीज निकल के सामने आवत हे कि ये हा एक चोरी की घटना हे अउ पूरा प्लान के तहत हे। पुलिस मामला के खुलासा करे हे, आरोपी मन ला गिरफ्तार करे हे अउ गिरफ्तार करे के संग न्यायिक रिमांड में भेज दे हे अउ आगे के कार्रवाई में जुटे हुए हे। ऐसने जानकारी में बने रहो जोहार सगा के साथ।